Hello, welcome to my YouTube family. तो संगवारी हो, हमर शूट चालू होत हवय। एकर गांव चिखला माटी हे। हमर गांव में चिखला माटी नहीं, हमर गांव में टाइल्स लगे हवे, टाइल्स। हाँ। कैमरामैन। ये हमारा सागर कैमरामैन। कैमरामैन है। कैमरामैन, भैरामैन। भैरामैन है। इनका एक काम। कि मोला लाइक मत करू, शेयर मत करू, ठीक है? खत्म है इनका एक काम। थोड़ा सा ज्यादा चिल्लाने पर सुनता है। नहीं सुना यार, ये मतलब भारी मोला पागल वाला देख रहे, एक ठा कान नहीं सुनाओ। मेरा काम चिर्रा पूछी, चिर्रा पूछी। त संगवारी हो, आगे शूट में बने रहो। त हमन ह रेंगत हवन, जावत हवन। कते जावत हन? तो गाइस, ये जाथन मंदिर वत देहवय। तो गाइस, हम लोग खेत जा रहे हैं और अच्छे से हम लोग खेती करेंगे, तबाही टाइप का। और रील्स भी शूट करेंगे उस तरफ। और क्या करेंगे भाई? और ये है हमारा माइक। माइक का करबो जी, बूता करवाहन एखर मन तीरन। तो चला। हमारे ब्लॉग में बने रहना पूरा। एखर जांगर के थकत ले एला निंदवाहूं कोड़वाहूं, चल। त ये है संगवारी हो, हमारा मेन रोड, ये तरफ जा रहा है। मोर चप्पल हेर के रेंगे लागत हवय। तो हम लोग गाइस खेत पहुंच चुका है। और यहाँ पूरा हरा भरा दिख रहा है, चप्पल पहिने पहिने रेंगत ये है मेरा चप्पल। हाँ। त का करत हस जी? हम लोग जी धान लगा रहे हैं जी। धान लगा रहे हैं जी। और बाकी लोग यहाँ भी धान लगा रहे हैं। हमारे गांव का महिला लोग, महिला पुरुष गैंग। पुरुष। और पुरुष लोग उधर अलाल खड़ा है। गाइस, अभी वीडियो बना के रेडी हो गए हवय। गाइस, ये मुझे पागल बोल रहा है, इतना मारूंगा ये मोर बड़े भैया हरय। हाँ, गाइस, ये मोर छोटे भाई हरय। गारी देथे। अब एला लाइक सब्सक्राइब करहा, तेला तुमन जाना। अब मोला लाइक सब्सक्राइब करहा, ठीक? अभी कमाया नहीं है और थक गया हूँ बोल रहा है। तो सियान आदमी किसे करबे? सियान आदमी लिपटने का टाइम आ रहा है ना इनका भी, मरने का टाइम आ रहा है। दही तुलसा बोलता है ना, उनको खिलाना पड़ेगा आज शाम को। आज हमर ब्लॉग में बने रहना, अलग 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 नजारा दिखाएंगे आप लोग पूरा खेती किसानी का। तो आइए। इहाँ के माटी म सोना उपजे रे, कहिथे धान के कटोरा। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम है। खुश रहो। ये का का बोलथे भाई, ये का का भाषा बोलथे, हमला समझे नहीं आवा। त ते का का बोलथस जी, अंते तंते बोलथस जी, आके? आधा हिंदी, आधा मैं कहाँ अंते तंते बोलता हूँ जी, मैं तो सिर्फ हिंदी बोलता हूँ। चीटी कुन, चीटी कुन बात करता हूँ। और चीटी कन, चीटी कन तो थोड़ा सा, थोड़ा खेती किसानी कर लेता हूँ जी। अरे दादा। I love you, baby. मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ला मोर संग बांधे रहिबे वो।